राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के संगवारी हो। अभी लइका ढिला गे, बांधे ल पड़ही। अब पूरा पसीना पसीना हो गया छिन। कइसे मुन्ना, मुन्ना, मुन्ना बंधा गे संगवारी हो। और अभी देख सकथो आप मन ह, इतना घाम है। और अभी लकड़ी वकड़ी चिरई चलिस संगवारी हो, पूरा इति बगरे, पूरा ये बगरे हे। ओमा अभी तक के आधा बचे हे, वो आधा ला बाद में पूरा होही। ओती बर चलत हे बड़े पापा मन के खातू भराई, जो कि कल हमरो चलने वाला है, वो में चलही हमरो संगवारी हो। और थोड़ कन देख धूप नहीं होय संगवारी, पसीना में लथपथ हो गए हैं एकदम। और चिरचिरी मन के आवाज आत होही एकदम तरीका से। काबर के सामने कोई पेड़ है नहीं रे। ले भाई, तोरा बना दे। चल, खिंचा गे। हो गया, हो गया। यार, बात ही नहीं रहा। तो कुछ बोलना चाहबे अपन खातू डाले के बारे में? कुछ बोलना चाहत हस? किसानी दिन आ गया, वैज्ञानिक भाई हो, हमन खातू माटी डालत हन। एती बर ए ह भरत हे के दे। ये दे संगवारी हो। भरे चलत हे ये दे, और ये दे मोर खुरवा, जो कि कल मोरो डलने वाला है, एखर चालू हो गई है। मैंने एक ट्रिप डाल के आ गए, दूसरा चालू हो गई। मेरे में नहीं का? और एक ठो डाल के आ गई। उधरे में। देख सकते हो संगवारी हो, इसे चलथे दे, खतरनाक। चल खा ली। ये भूख लग गई मोला। संगवारी हो, इतना गर्मी है कि देख सकते हो, कुछ करे काम हम कुछ नहीं करे हम, सिंपल ही है बस। चिरही मन के आवाज ज्यादा। संगवारी हो, ये मोर दाई और मोर दाई के दाई, मतलब मोर नानी, पूरा बिनई चला संगवारी हो, उतर डरेन पूरा। मोर दाई, मोर दाई। फोटो वीडियो बनात हो। हीरोइन अच वो। हीरोइन आदमी, ये दे संगवारी, हीरोइन ले कम दिखत हे, बता भला ना। मेरे लइका जीव, लेकिन घाम में काम करे मन भारी पसंद आथे। नहीं वो, बस संगवारी हो, नहा लेथव, मैं नहा नहीं हूँ। संगवारी हो, घाम से जामा कर दिस। जुगाड़ ला पूरा बिगाड़ डरिस संगवारी हो, सुघर लगे लुगार। अउ भाग गे ओती बर। मस्त लगे लुगार हे संगवारी, तेला पूरा बिगाड़ दिस। संगवारी हो, रोज की तरह आज भी अपन रंग रूप दिखाते हुए हवा चालू होगी। अब मैं बेरोजगार बंदा बैठे हूँ संगवारी हो, का ला दूसरा बताबे, इतना गर्मी है। अभी थोड़ा ठीक लगत हे, काबर हवा चालू हो गया, तेखर वजह से, नहीं तो फिर एकदम बेकार लगत रही। ये चिरचिरी मन इतना लग जाथे संगवारी हो, गर्मी के दिन में एखर पार्टी रहिथे का, दूर रोते का करथे, कुछ समझ नहीं। देख सकथो संगवारी हो, दे तिड़ी बिड़ी करके छोड़ दी। ये दे तिड़ी बिड़ी। तो संगवारी हो, फिर आ गई सांप। खतरनाक है, मतलब वही मेर होथे संगवारी हो, है ना। पर जोड़ी है ना, भाग गई, सब अलग अलग हो गई ना वो दिन, एकर वजह से वही में फिर आथे, फिर जाथे वहाँ। वो दिन दो तीन बार हो गए समझ देखा था मन ला ना। मैं तो एक बार बस देखे हूँ, बाकी भाई भाभी अउ उमन तीन बार देख डरिस, काबर कि ओकर बारी में जस्ट घर है लगे है, त वही में निकलथे उकलथे ना, तो देखथे वही में। संगवारी तीन बार हो गया ना, मतलब वो जाए के ना नाम नहीं लेते, बस वही में रहे। खैर अच्छा है संगवारी हो, नुकसान नहीं करते, खैर करे बर ठीक है, जो अपन जगह में रहिथे वो अपन जगह में हमर रहिथे, है नहीं? तो संगवारी हो, आज संडे हे, आज बाजार जाए के मूड रहिस, लेकिन बाजार नहीं गए हूँ। अच्छा नहीं ना, घाम के, एखर गर्मी की वजह से खाली दिन भर देखबे तो गर्मी, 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 जाए के मन नहीं करे। और अभी मौसम थोड़ा सा अच्छा लगा संगवारी हो, काबर की हवा चलत हे और हवा के साथ साथ घाम पूरा लो हो गई बैटरी ओखर, तो थोड़ा अच्छा लगत हवे, है नहीं? तो संगवारी हो, आज की वीडियो लगभग यहीं तक रही, काबर कि एकर से ज्यादा नहीं दिखा पाऊँ, अंत तुंत जात भी नहीं है ना, एकर वजह से। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।